अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मुख्यमंत्री सुपोषण अभियान ल एक बछर होइस पूरा। अभियान के सफलतापूर्वक एक बछर पूरा होए म सीएम भूपेश बघेल करिस आंगनबाड़ी कर्मी मन के धन्यवाद। सीएम भूपेश उद्योगपति मन ले करिस विशेष चर्चा। राज्य म वन आधारित उद्योग लगाए बर करिस आमंत्रित, कहिस सरकार करही मदद। इतवार के दिन प्रदेश म कोरोना के पाए गिस 1924 नवा संक्रमित मरीज। प्रदेश भर म कोरोना ले नौ लोगन के होइस मौत, एके संग 2220 लोगन होइस कोरोना ले मुक्त। लगातार तीर म आवत मरवाही चुनाव के बीच जारी हे मतदाता मन ल रिझाए के कारोबार। फोटो शेयर करके अमित जोगी कांग्रेस ऊपर लगाइस प्रलोभन बर साल अउ साड़ी बांटे के आरोप। धान खरीदी ल लेके मंत्री रविंद्र चौबे के आइस बयान। खरीदी बर गठित मंत्रिमंडल उप समिति के बैठक म तय करे जाही लक्ष्य, सप्ताह के भीतर होही बैठक। किसान हितैषी सरकार कहइया कांग्रेस के खुलत नजर आवत हे पोल। दुर्ग के मातरोडीह गांव म एक किसान के पेड़ म लटके मिलिस लाश। कोरिया जिला के रमदहा झरना म पिकनिक मनाए आए युवक होइस हादसा के शिकार। सेल्फी लेत बेरा बुड़िस पानी म, 24 घंटा बाद मिलिस लाश। कोरबा के दीपका क्षेत्र म 31 लाख के होए चोरी के मामला ल 15 घंटा म सुलझाइस पुलिस। ट्रांसपोर्ट कंपनी के मैनेजर ही निकलिस मास्टरमाइंड। महिला एवं बाल विकास मंत्री अनिला भेड़िया के पति अउ पूर्व आईजी रविंद्र भेड़िया के होइस दुखद निधन, हार्ट अटैक आए ले गइस जान। एनएच 53 सड़क कश्यप ढाबा के आघू बटकी गांव के पास पुलिस के टीम नाकाबंदी करके ओडिशा ले आवत पिकअप CG 06 GR 7790 म रेडी टू ईट के पाकिट ल निकाल के देखत बेरा एक सफेद प्लास्टिक के बोरी म 18 पाकिट, पिकअप के स्टेपनी टायर के अंदर म 22 किलो गांजा, जेकर कीमत 2,20,000 रुपया बताए जावत हे। नारकोटिक एक्ट के तहत विधिवत कार्रवाई करके आरोपी मन ल गिरफ्तार कर अपराध पंजीबद्ध करे गइस। महासमुंद जिला के बागबाहरा क्षेत्र के जोगीनगर चौक म लगे ट्रांसफार्मर म करंट ले चिपक के विद्युत कर्मचारी के मौत के घटना आइस आघू। मिले जानकारी के अनुसार भुवनेश्वर चंद्राकर, पिता स्वर्गीय बसंत चंद्राकर, जेकर उमर 30 बछर रहिस हे, मोहबा निवासी हे। कर्मचारी बिना सुरक्षा के विद्युत लाइन ला सुधारे बर चढ़े रहिस हे। बिना सुरक्षा के विद्युत विभाग के उच्च अधिकारी मन आए दिन छोटे स्तर के कर्मचारी मन से काम लेवत रहिथे। उहें, कई सब स्टेशन क्षेत्र के गांव दराज मन म डेली वेजेस म काम करइया लड़का मन से उच्च अधिकारी मन लाइन सुधार के काम लेवत रहिथे, जेमा कई प्रकार के दुर्घटना के बाद मौत के खबर आत रहिथे। ये उच्च अधिकारी मन के उदासीनता अउ लापरवाही के कारण एक अउ लाइनमैन के विद्युत चपेट म आए ले अब मौत होगे। कई मामला म आज तक मृतक परिवार मन के पूछ परख घलो नइ होए हे, ना ही कोनो मुआवजा मिले हे अउ ना ही अधिकारी मन के ऊपर अब तक कुछु कार्रवाई होए हे। रायगढ़ जिला के लैलूंगा थाना क्षेत्र ले पशु तस्करी के एक बड़का मामला आघू आइस। 4 तारीख के दरमियान रात किलकिला करा 170 मवेशी मन ल उड़ीसा ले जात गौ रक्षक मन के सूचना म आठ लोगन ल गिरफ्तार करे गइस। बताए जात हे कि ये मवेशी मन ल उड़ीसा के बूचड़खाना ले जात रहिन अउ ये तस्करी के सरगना सलीम खान झगरपुर के निवासी बताए जात हे, जे ह बहुत पहिली ले पशु तस्करी के ये काम म लिप्त हे अउ वो ह फिलहाल पुलिस गिरफ्त ले बाहिर हवय। एकर बारे म विस्तृत पड़ताल जारी हे। अवैध रूप ले पशु तस्करी करइया एक आरोपी ला पलारी पुलिस ह करिस गिरफ्तार। मुखबिर ले मिले सूचना म बिनौरी गांव ले रायपुर के तरफ 30 ठन गाय ला ट्रक म भर के ले जाए जात रहिस हे, जेमा सबो ला पुलिस ह जब्त करिस। आरोपी ला गिरफ्तार करके न्यायालय रिमांड म भेज दिए गए हे जेल। कांग्रेस कमेटी के आह्वान म नवागढ़ विधायक गुरुदयाल सिंह बंजारे अउ ओखर क्षेत्र के जनता मन उत्तर प्रदेश के हाथरस म दलित युवती के संग होए दरिंदगी के विरोध म मौन धरना प्रदर्शन अउ दलित युवती ला न्याय दिवाए के मांग करिस। हाथरस कांड म प्रियंका गांधी ले होए बदसलूकी मामला म सांसद छाया वर्मा अउ फूलो देवी नेताम राष्ट्रीय महिला आयोग म करिन लिखित म शिकायत दर्ज। शिकायत कर दोषी पुलिसकर्मी मन के ऊपर एफआईआर अउ कार्रवाई के करिन मांग। सूबे के महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया के पति पूर्व आईजी रविंद्र भेड़िया के देर रात हार्ट अटैक आए ले निधन हो गए। मुख्यमंत्री ह निधन म गहरा दुख व्यक्त करत परिवार ल दिस सांत्वना। बिलासपुर सरकंडा इलाका के चिल्हाटी म पति पत्नी ऊपर अज्ञात आरोपी ह करिस जानलेवा हमला। पति के मौत, पत्नी गंभीर हालत म अस्पताल म भर्ती। कोरोना काल के संक्रमण ल देखत हुए महामाया मंदिर ट्रस्ट रतनपुर के द्वारा करे गइस फैसला। क्वार नवरात्र म घलो नइ होही महामाया माता के प्रत्यक्ष दर्शन। वर्चुअल पद्धति ले कराए जाही महामाया अउ ज्योति कलश के दर्शन। गरियाबंद म फेर धराइस दुर्लभ जंगली जीव पेंगोलिन के अवैध तस्कर। क्षेत्र म आए दिन मिलत रहिथे जंगली जानवर के तस्करी। पिछड़ा वर्ग विभाग के राष्ट्रीय अध्यक्ष ताम्रध्वज साहू, प्रदेशाध्यक्ष मोहन मरकाम अउ छत्तीसगढ़ पिछड़ा वर्ग विभाग के प्रदेशाध्यक्ष कृष्ण कुमार यादव के अनुशंसा म सीपा क्षेत्र के ग्राम सुखरीपाली निवासी रेवाशंकर साहू ल जिला कांग्रेस पिछड़ा वर्ग विभाग के महामंत्री नियुक्त करे गे। नियुक्ति के बाद रेवाशंकर साहू ह कहिस के पार्टी द्वारा दिए गए जिम्मेदारी के निष्ठापूर्वक निर्वहन करत हुए पार्टी ल मजबूत बनात हुए रीति नीति अउ विचारधारा ल लोगन तक पहुंचाना मोर प्रमुख प्राथमिकता रही। इंखर नियुक्ति म क्षेत्र के कांग्रेसी मन म हर्ष व्याप्त हे। बिलासपुर छत्तीसगढ़ भवन म आबकारी मंत्री कवासी लखमा अउ शहर विधायक शैलेश पांडे ह इमन ल प्रशस्ति पत्र प्रदान कर बधाई दिए हे। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।